बीरे लागे तो रोमजी मिल जा और गिरे लागे तो हॉस्पिटल जाणो पड़ जा। धर्म री जड़ पताल में, पाप री जड़ अस्पताल। क्योंकि राम जी के भजन में नाचणो कोई गुनो नहीं है। मैं हर जागरण में कह्या करूं, आज भी कहूंगा, काले भी कहूंगा, राम जी के जागरण में नाचणो कोई, इन्हें भाव बन गयो तो नाचणो गुनो नहीं है। गुनो कठे? बंदड़ो बंदड़ी इंडिका में बैठा रहे और छोरा डीजे माथे नाचे बाबूदास जी, और पछे बंदड़ी कहे है, ओ बंदड़े ने कहे है, ओ नाचे जका थारा दोस्त है? बंदड़ो मरिया ही नहीं के म्हारा दोस्त। बंदड़ो कहे है, दो नंबरिया। तो बठे कठे जस नहीं मिले। ब्रैणी बैठी पीर में, ब्रैणी बैठी पीर में, झीणो घूंघट सार, सार, रागीरों ने पूछती, म्हारो कद मिलसी भरतार। सांवरिया कद मिलसी भरतार। जय हो, जय हो। पीव नाम परमेश्वर होया करे और स्त्री रे पीव नाम पति रूपी होया करे। तो अठे पीव मतलब भगवान ने कह्यो। प्रीतम प्रीत लगाय के दूर देश मत जाय, बसो हमारी नगरी में, प्रभु हम मांगे तुम खां। मीराबाई भजन में कहवे, ध्यान नी भावे, नींद नी आवे, बिरे सतावे मोय। हिरदो गमायो झुर झुर ने नैण गमाया अपण। दोहां नी घणी भावे। एक टाइम रो किलो झूला, नींद ही घणी। लेकिन हमारी लिखनी भगवान सूं लागू। तो पपैयो एक प्राणी प्यू प्यू करतो बठे आयो। मीराबाई के रे पपैया, तू प्यू प्यू बोले और बिरेणिया बिरे में पागल होयड़ी अने थने पकड़ लेला, घोंट भी मुड़ देला। म्हारो बीजो तो कई कोनी, तू जीव जातो रही, थारो प्राण छोड़ जाला। मीराबाई कहे, चोंच कटाऊं रे, पपैया थारी, ऊपर राणो लो, अरे मैं प्यारी पीव दिए म्हारा। मैं प्यारी पीव दिए म्हारा। अरे तू रे बोलणे वाळो कुण रे पपैया? ये पिया जी की वाणी मत बोल। जे कोई बिरानी सुणे सांभळे, लेवे थारी चोंच मरोड़ पपैया। ओ पपैया रे। थारा सब दी सुहावणा। थारा सब दी, सब दी सुहावणा। अरे पीव से मिलावे मोइया, हे अरे चोंच मडाडूं थारी सोवणी रे। राखूं मारी सीर रो ताज पपैया। अरे पिया जी री, पिया जी री वाणी मत बोल। है पिया जी री वाणी मत बोल। बोलो कृष्ण कन्हैया लाल। पिया जी ने पतियां मैं लिखूं रे। अरे तू बंसी ले जा, जाय पिया जी ने यूं कहीजे रे। बिरणी धान नहीं खाए पपैया। पिया जी री पीव पीव, पिया जी री पीव पीव, पिया जी री वाणी मत बोल। है पिया जी री वाणी मत बोल। आज का मुख्य कलाकार सुमेरदास जी और रिकॉर्डिंग करे ताराचंद सोनी, गुरु कृपा साउंड सिंधगरो। जय हो। आज का मुख्य कलाकार सुमेरदास जी हमारे कने बैठा, देखो थे। केड़ा मीठा मीठा भजन गावे। माँ करणी जी धाम माथे जागण है हो। कृष्णा सर, कृष्णा दा वास। जय हो थारी। मीरा दासी व्याकुल भई, मीरा दासी व्याकुल भई, पीव पीव करे पुकार। बेग मिलो मेरे अंतर्यामी, बेग मिलो मेरे अंतर्यामी, थोरे बिन रयो नहीं जाए, थोरे बिन रयो नहीं जाए पपैया, पीव पीव वाणी मत बोल। अरे पीव पीव। हीरादासी व्याकुल भई रे, पीव पीव करे पुकार। मीरादासी व्याकुल भई, पीव पीव करे पुकार। बेग मिलो म्हारा अंतर्यामी, बेग मिलो म्हारा अंतर्यामी, और बिन रयो नहीं जाए। अरे थोरे बिन रयो नहीं जाए पिया जी, पिया जी री वाणी मत बोल, पिया जी री वाणी। सिर पर कलसी, कलश पर धारी, चाल चले वाली रे। सिर पर कलसी, कलश पर धारी, चाल चले मतवाली रे, चाल चले मतवाली रे, तेरो नाम बता दे पणिहारी रे। ये हकीकत की बात है कि बचपन में राधा कृष्ण रूठ गए थे और तो लुगाई मनाणो हमें ही मुश्किल है ना, पहला ही मुश्किल है। तो राधा पणघट माथे आई, तो भगवान देख्यो, नोम पूछूं, सीधी तरीके हूं बता दियो, जणो तो हामळ ले राजीपो वेगो। अन टेढ़ी बोले जणो तो बात बिगड़ी। कह्यो कौन करे, जणो पूछे, नाम बता। तो बड़ा कहे, कौन घर बहू बने, कौन घर बेटी, कौन पुरुष घर नारी रे, कौन पुरुष घर नारी रे, तेरो नाम, ओ तेरो नाम बता दे पणिहारी रे। और राधा ये नहीं बोल रही है, राधा नाम क्या बता रही है? बाकी रो एड्रेस सही बता रही है, लेकिन भगवान कृष्ण रो नाम नहीं ले। कौन घर, भगवान कृष्ण पूछे, कौन घर बहू है? किण घर री बवारी है? किणी बेटी है? कौन पुरुष? किण परणायोड़ी है? बता नाम। तो राधा बात काई कहवे? वृष नंद घर बहू अन वृषभान की बेटी, यदव पुरुष घर नारी रे, यदव पुरुष घर नारी रे, तेरो नाम, तेरो नाम, तेरो नाम बता दे पणिहारी रे। सूर कहे सुण निठुर राधिका, निठुर राधिका। सूर कहे, सूर कहे, सूर कहे सुण निठुर राधिका। अरे पूछ रयो बनवारी, थने पूछ रयो ओ गिरधारी, तेरो नाम, तेरो नाम, तेरो नाम, तेरो नाम बता दे पणिहारी रे, तेरो नाम बता दे पणिहारी। बोलो कृष्ण बलदेव, बोलो कृष्ण। जय हो, जय हो।